अपनों में आपन ओहू में खासम खास बा उहे घात करी जेके राप विश्वास बा उहे घात करी जेके राप विश्वास बा अपनों में आपन ओहू में खासम खास बा उहे घात करी जेके राप विश्वास बा उहे घात करी जेके राप विश्वास बा देखिए, अगर आपन कोई घात ना करे तो दूसरा के कैला से कुछ ना होए। कहल बा कि मुदई लाख बुरा चाहे तो क्या होगा, वही होगा जो मंजूरे खुदा होगा। समझे भैया? बाल सुगरीब रहले खास दोनों भाई, खास दोनों भाई हले सुगरीब राम जिसे मरवाई हले सुगरीब राम जिसे मरवाई अपनी प्यास बा अपनी प्यास बा अपने से नास बा उहे घात करी जेके राप विश्वास बा उहे घात करी जेके राप विश्वास बा रावण से लमहर विद्वान धनी बलवान केहू ना रहे। वो रावण के सर्वनाश हो गई काहे? अपना भाई के चलते। रावण विभीषण रहले अपने नु भाई, अपने नु भाई विभीषण सारा भेद बताई रावण विभीषण रहले अपने नु भाई, अपने नु भाई दिहले विभीषण सारा भेद बताई दिहले विभीषण सारा भाई के चलते भइली लंका के नाश बा उहे घात करी जेके राप विश्वास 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 बा।